के नाम के मेहदी रचाइले हाथ में गे देखे न पैबो तोरा दोसरा के साथ में गे दोसरा के नाम के मेहदी रचाइले हाथ में गे दोसरा के साथ में गे जन पेन्हलन रसम वाला चूड़ी गे बोल रहो पवन मजबूरी गे नहीं कही हटै के करो जान के मन कर पढ़बो कैन कैन के जे तोरा घरे अइबो पंडित बन के मन कर पढ़बो साथ में कैली बड़का भारी चीज जानूगे हाथ कप तो नंबर तोरा करत डिलीट जानूगे हमारा तो साथ में कैली बड़का भारी चीज जानूगे हाथ कप तो नंबर तोरा करत डिलीट जानूगे अंकित अनिल के छोड़ देली अजय परवीन के संग चल गेली तोरा ससुराल अइबो बिहान के मन तर पढ़बो कनक